जान वो, मया देके दगा देबे कहिके का जान वो। जीव छूटे सही लागे, का बतावंव, जीव छूटे सही काल नइ हे। जा जा तोर सही सही कतको मिलही रे, दुनिया म टूरी के दुकाल नइ हे। झन खा न भाव, झन देखा न मोला ताव, झन खा न धुरी स्नो पाउडर मना, ए मोरे डोलिया बेचा गे ओ, थोरी स्नो पाउडर मना, आँखी के संगवारी हो, हमन पहुंच गए हन सीजी स्टार मोर बहरा बेचा गे गायक हिरेंद्र सिंह ठाकुर जी भैया घर। देख सकत हो। भैया नमस्कार करत हे। आई, आई। त देख सकत हो, ये देखा है भैया के यहाँ पर पूरा जो भैया जो अवार्ड मिले हे, मेला लगे ये सब। ये देखा संगवारी हो, देख सकत हो भैया खुद अपन हाथ से चाय ला हमारे लिए। भैया कहते पहली चाय नाश्ता कर लेवा, ओखर बाद फिर ठाए ठाए बात करबो कहते। हेलो, नमस्ते, जय जोहार संगी हो, आप सबके स्वागत है मोर एक नवा वीडियो मा। त संगी हो, आज के नवा वीडियो मा आप मन ले कइसे सुप्रसिद्ध कलाकार गायक से मिलवाहा, जेखर गाना आप मन सुने हो, ये गाना खूब वायरल है, खूब चले है, और ये गाना आप मन सुने हो कि तोर आँखी के काजर मा मोर बहरा बेचा गे। ते जो गाना लगा है भैया हिरेंद्र सिंह ठाकुर, ओकर से हमन गोठ बात करबो। त चला वीडियो ला शुरू करत हन। हिरेंद्र भैया, आप मन के स्वागत है मोर चैनल मा, मोर दर्शक तरफ आपके बहुत बहुत स्वागत है। नमस्कार, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। क्या संगवारी हो, अभी हमन हन भैया के घर मा, आज एकर से गोठ बात करबो। त भैया, पहली हमन जब गोठ बात चर्चा करबो, ओखर से पहली हमन, जैसे कि कई दर्शक मन हा आप मन के नाम ला जानथे, बहुत आदमी मन नहीं जाने। जी। वो बस आपके गाना से वायरल है, जी। वो गाना ला आपके नाम से जाने जाथे। जी। त मैं चाहत हूँ कि पहली शुरुआती में हमन वो गाना ला एक बार आप मन सुना देते, तो जेन सुनने वाला मन जान लेही कि आज वही कलाकार से मिले। जरूर। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर में ना। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर में ना। मोरे बहरा बेचा गे ओ, थोरी स्नो पाउडर मना। ए मोरे डोलिया बेचा गे ओ, थोरी स्नो पाउडर मना। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर में ना। आँखी के काजर म वो, चूरी फीता झांझर में ना। मोरे बहरा बेचा गे वो, थोरी स्नो पाउडर मना। हे मोरे धनिया बोआ गे वो, थोरी स्नो पाउडर मना। बहुत बढ़िया। त संगी हो, आप मन देखे कि भैया कितना मस्त गाना गाथे। तो चलिए, मैं भैया के ओखर जीवन के बारे में चलिए पूछिन कि भैया हा जब पहले जब कलाकारी में आ रहिस हे, और ओखर पहली जब भैया जब एक सिंपल आदमी रहिस हे, तब जो पहली भी अगर कोई कलाकार के भैया मन जब गाना सुनय त कैसे लगे, और ओखर बाद भैया जब खुद के कलाकार बन गए, खुद अपन आवाज़ में गाना गाए तो गाना हिट हो गए, जब प्रोग्राम दे जाथे तो भैया कैसे महसूस करते हो भैया, अपन मन के बात आज हमन ला बताही। बहुत बढ़िया क्वेश्चन करे हो, प्रश्न करे हो आप मन। कभी भी जब कोनो ल मंजिल मिलथे तो बड़ा अच्छा लगथे। हाँ। हमर भी जुनून बचपन से रहिसे गाए बजाए के, जब हमन छोटे छोटे रहन, काबर के मैं तो 4 साल की उम्र से ही 4 साल। ये संगीत, हाँ, ऐसे है कि बहुत बड़े कृपा माता सरस्वती के, बल्कि पूर्वज के आशीर्वाद, बड़े बुजुर्ग के, माँ बाप के, जेन सरस्वती के गोद में ही पैदा होए मैं। हमार पिताजी मन सात भाई होथे। हाँ। सातों भाई म कोनो हारमोनियम बजाथे, कोनो तबला बजाथे, कोनो बेंजो बजाथे, कोनो बांसुरी बजाथे, कोनो मांदर बजाथे, नगाड़ा बजाथे, झांझ मंजीरा कोनो। तो वो बीच म मोर पिताजी तबला वादन करथे, तो प्रतिदिन हमर घर म शाम के गीत संगीत के माहौल रहे, तो शुरू से ही गीत संगीत म हमन रुझान हो गए। पढ़ाई लिखाई बर मोला मामा गांव जाना पड़ गइस 4-5 साल के उम्र म। ममा गाँव कौन गाँव है? हाँ, ये तखतपुर विकासखंड के अंतर्गत में बेलपान मेला भराथे, सुने हो? हाँ, हाँ। ओकरे से 2 किलोमीटर, 3 किलोमीटर में लगे हवे उमरिया। उमरिया। हाँ। और आप मन के गाँव? हमर गाँव है तखतपुर विकासखंड के लिदरी खपरी। लिदरी खपरी। हाँ, लिदरी मोर जन्मभूमि है। हाँ। अभी माँ बाप मन खपरी में रहते हैं। अभी खपरी में। जी, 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 जी। हाँ। माँ बाप भाई मन। हाँ। तो उमरिया गए तो वहाँ भी मामा गाँव में सब तबला हारमोनियम वहाँ पर्याप्त रहे, गीत संगीत चले रेडियो में। हाँ। तो वोला सुनन तो गाना देवे रेडियो में, तो वोला सुन के बड़ा गदगद हो जाए। कभी कभी पढ़े लिखे ऐसे जात रहे स्कूल जावन, हाँ। तो कई झन साइकिल में स्पीकर ला बांध के गाना चलावत ऐसे जात हे, हाँ, हाँ। या कोनो में रुके हे गाना चलत हे, तो हमन ओला रुक जवन और पूरा सुने के बाद ही आगे बढ़न। अच्छा। तो बड़ा जुनून रहिस हे शुरू से। हाँ। तो गीत संगीत में लगाव। लगाव। हाँ जी। तब ये जैसे अपन गाना हिट होइस, जी, जी। मोर बहरा बेचा गे। जी, जी। तो जब अपन प्रोग्राम में दे ला जात हव, जी, जी। तब पब्लिक मन से तो उम्मीद रहिथे मतलब कि आज ठाकुर जी गाना ला सुनबो। जी, जी। तो वो दरमियान आप मन जब गाना लगात हव, जी। स्टेज में खड़ा होके, जी, जी। तब पब्लिक मन के जो रिएक्शन ला आप मन देखत, आप मन कैसे महसूस करत हव? अगर दर्शक मन ला बता दो, काहे बर एक कलाकार के जी, जी। अंदर के मन के बात है, कैसे काला कलाकार मन जान पाते। अब मैं का बताऊं भाई, सिर्फ कार्यक्रम के ही बात नो है। हाँ। जब भी कोई गाना जब हिट हो जाते है, हाँ। तो मैं तो एक कलाकार या जो भी गाने वाला भी रहते, बाकी जो दर्शक जब आप लोग फोन करते, हाँ। आप मार्केट में गुजरत भी है, आप जात भी है, आप जात रहो, आदमी रोक लेते, पूछते, हाँ। गाना कहीं शादी बर बिहाव में चलत रहते तो मोर फोन करके सुनाते, "भैया, हाँ। ये दे तोर गाना चलत हे गा।" हाँ। कई झन मन कथे फोन करे, "भैया, तैं सबके बहरा बेच दिए गा।" हाँ। तो कार्यक्रम में भी जाथन तो बार बार, "भैया, बहरा बेचाओ रे, बहरा बेचाओ रे," हाँ। गाना। हाँ। तो इतना अच्छा लगथे, इतना खुशी लगथे। हाँ। कई झन पूछथे, "भैया, तोर सही में बहरा बेचा गे रहिस का गा? हाँ। तेरे गाना ला कैसे बनाए?" हाँ, हाँ। तो अलग-अलग प्रकार के अनुभव, खुशी मिलथे भाई। जनता इतना पसंद करत हे, इतना पसंद करत हे, मोला बोलथे कि "भैया, तैं एला कहाँ से सोच के बनाए हस? हाँ। इतना साफ सुथरा गाना, अब इतना मजेदार गाना।" काबर अक्सर गाना देखिया, दू अर्थी अउ कोनो ऐसे बनाए रथे, हाँ, हाँ, हाँ। तो मैं कभी ऐसा गाना नहीं गाया। हाँ, तो आप मन के गाना में दू हाँ, अर्थी कभी वो सब चीज के प्रयोग नहीं करे। तो भैया, ये गाना के लिखे का आइडिया आप मन ला कैसे आइस? बहरा तो बेचाते हैं ना सबके, हाँ, हाँ। और देख देख के का है, हाँ। कोनो कवि कहे कि कलाकार मन जेन देखथे तेन लिखथे। हाँ। अनुभव करथे, हमन चार जगह आज जात रहथन, हाँ। तो देखथन कि माहौल ला देख के, हाँ, माहौल देख के। हाँ। जरूरी नहीं है कि मोरे बहरा बेचाए। हाँ। जैसे एक गाना मोरो एकर पहले सुपरहिट होई है, हाँ। कि मया चाही ना मोला, मयारू चाही रे, हाँ। आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे। हाँ। इतना सुपरहिट चलिस हे कि वो सबसे पहली वो है कि हर डीजे में हाँ। तो फोन करे कि इतना बढ़िया चलत गाना, वीडियो कर करके भेजथे, रील बनाथे। तो जरूर, अब मैं ओमा गाना गाए हूँ, गा के सुनाओ तब तो थोड़ा सा, है ना? हाँ, तो संगी हो, अब बात आगे सिलसिला हमार जारी रही। ओखर पहली थोड़ा बीच में गाना हो जाए, तो भैया गाना के सुनात हमन ला। काबर के एकर फीलिंग देना जरूरी है। हाँ। अरे मया चाही ना मोला मयारू चाही रे, अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे, अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे, मया चाही ना मोला मयारू चाही रे, मया चाही ना मोला मयारू चाही रे, अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे, अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे, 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 आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे। अरे बीड़ी चाही ना मोला तंबाकू चाही रे, तो का चाही भैया? अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे, अरे आधा बाटल रोज महुआ दारू चाही रे। अब एकर एक ठो मंत्र है। हाँ। पौवा मोरे चाय पानी, भोजन मोरे अद्धी, दरुहा मोरे नाव संगी पता दारू भट्टी। पौवा मोरे चाय पानी, भोजन मोरे अद्धी, दरुहा मोरे नाव संगी पता दारू भट्टी। अरे संगी चाही ना मोला संगवारू चाही रे। अरे आधा बाटल रोज मउहा दारू चाही रे, अरे आधा बाटल रोज मउहा दारू चाही रे। बहुत बढ़िया। अब एमा जइसे देखे कि पौवा मोर चाय पानी, भोजन मोर अधे, हाँ। दरुहा मोर नाम संगी पत्ता दारू हर। तो इतका डूब के ओला भाव ला बना के गाय ल पड़थे। हाँ, हाँ। अउ जब आदमी गाना गाए तो का सोचत होही कि वाकई में पट दरुहा होही। है ना भाई? हाँ, हाँ। लेकिन आप ल बतात हौं, सब ऊपर वाले कृपा से, पूर्वज बड़े बुजुर्ग के आशीर्वाद से, हाँ, हाँ। आज तक के हम गुटखा नहीं खाओ भाई। हाँ, हाँ। दारू पानी तो दूर की बात। हाँ। तो बताए के मतलब ये है कि कलाकार जेन है, एक खोज करथे। हाँ। कोई जरूरी नहीं है कि जइसे वो गाना बने हो, ओकर लाइफ वइसे रहे। हाँ। जी। तो भैया, जैसे कि आप कलाकार हो, जी। जो आपके जो फैन हवय, जी, जी। जो दर्शक है, जो श्रोतागण है, जी। वो मन अधिक से अधिक अपन कलाकार के बारे में मतलब जाने के मतलब ख्वाहिश रहिथे कि हमारे कलाकार के मतलब लाइफ स्टाइल कैसे है, जी, जी। वो अभी का करत हे, गाना बजाना के अलावा कुछ काम करथे कि पढ़ाई कहाँ तक करे, जैसे अपन अपन पत्तर बताए, वैसे अपन थोड़ा घर परिवार के, थोड़ा गायकी के अलावा कुछ अपन लाइफ पर थोड़ा बता देवा। अब मोर तो यही है भाई। बिलासपुर मा झन जाना, हाँ, हाँ, हाँ। बिलासपुर मा झन जाना, हो कुदुदंड हे मोर ठिकाना। बिलासपुर मा झन जाना, हो कुदुदंड हे मोर ठिकाना। मिलन चौक आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो कुदुदंड आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो। नाम हे हिलेंद्र ठाकुर वो, हीरो छत्तीसगढ़िया। नाम हे हिलेंद्र ठाकुर वो, हीरो छत्तीसगढ़िया। आनी बानी गाना गाथों मैं तो बढ़िया बढ़िया। तखतपुर हे आना जाना, हाँ, हाँ, हाँ। तखतपुर हे आना जाना, हो कुदुदंड हे मोर ठिकाना। मिलन चौक आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो कुदुदंड आ जाबे, आ जाबे, आ जाबे वो। जैसे के गाना हे, हाँ। तो मोर जीवन अइसन हे भैया, मिलन चौक कुदुदंड बिलासपुर में रहिथों। हाँ। और तखतपुर मोर गांव हे। हाँ। छत्तीसगढ़ी गाना, आनी बानी के गाना सोचत रथन, गावत रथन। हाँ, हाँ। मुख्य काम हे आए दिन 2-4 दिन के अंदर में कार्यक्रम लगना हे हमर। सबसे ज्यादा कार्यक्रम, विश्वसनीय कार्यक्रम, सम्मानजनक कार्यक्रम करे के, हाँ। अपन ला रिकॉर्ड हे। हाँ। गीत संगीत में बहुत सारा जेकर लिए हमला अवार्ड भी मिले हे हमर, हाँ। मोला। और आए 4 दिन में हमन कार्यक्रम में जात रथन, हाँ। बहुत ही साफ सुथरा कार्यक्रम के लिए जाने जाथे। हाँ। माता बहिनी मन बैठ के देख सके ऐसे कार्यक्रम, सुसज्जित, साफ सुथरा, शिक्षित, शिक्षाप्रद कार्यक्रम और मनोरंजन से भरपूर कार्यक्रम। एक से बढ़ के आप मन ला कॉमेडी देखे ल मिलही, बहुत शानदार गीत संगीत नृत्य देखे ल मिलही, एक शानदार संगीत देखे ल मिलही, लोक संगीत के आनंद और पिक्चराइजेशन, एक नवा परिकल्पना, जेला पब्लिक बहुत पसंद करथे भाई। यही हमर काम हे, दिन भर पब्लिक के सेवा करत हन। लाइफ स्टाइल तो हमर अतके हे कि घर के दिनचर्या और ओकर बाद फिर गीत संगीत पब्लिक मन के सेवा में कि अउ का कर सकत हन पब्लिक ला आज के डेट में कि आज जो चलिस अभी जैसे अब दारू वाला गाना सुने, मोर बहरा बेचा गया अभी गाना अपन अभी देखत हो, तो इसने एक दिमाग में बने रहिथे कि नवा नवा चीज लेके आई और अपन दर्शक संगवारी मन ला मनोरंजन करे। जी, जी, हाँ। तो भैया, अभी आपके नया गाना रिलीज होए हे। जी, जी। तो वो गाना ला थोड़ा हमर दर्शक मन ला सुना देवा। जी, जी। बहुत अकन गाना अभी लगातार लाइन से आवत हवे। हाँ। और एक मया देबे वाला भी नया। अच्छा, मया दे के दगा देबे सेठ सांगे। हाँ। आवा अपन सुना देथे। हाँ, जरूर। सेठ सांगे। मया दे के दगा देबे कहिके का जानबो, मया दे के दगा देबे कहिके का जानबो। जीव छूटे सही लागे, का बतावंव, जीव छूटे सही लागे, का बतावंव, मया दे के दगा देबे कहिके का जानंव, मया दे के दगा देबे कहिके का जानंव। जीव छूटे सही लागे, का बतावंव, जीव छूटे सही लागे, का बतावंव। बहुत बढ़िया गाना भैया, सैड गाना है। जी, जी। जबरदस्त गाना है, ये भी गाना वायरल होही। जी, जी। भैया, मैं से एक और प्रश्न रिहिस हवय। जी, जी। जैसे कि आप जब पहली गाना बनाए, जी, जी। तो जैसे कि मान लो जाए मोर बहरा बेचाय गाना बनाए आप मन, जी, जो जी। हिट होइस हे। जी। तो गाना जब आप मन खुद ही गाना लिखथव अपन, हाँ, बिल्कुल। तो आप मन ला जब रिकॉर्डिंग करे बाद आप मन ला कतेक उम्मीद रहिथे, भरोसा रहिथे कि गाना वायरल हो जाही? बहुत बढ़िया प्रश्न है भाई। जैसे परीक्षा होथे, साल भर पढ़थे लइका मन, हाँ। तो जेन लइका साल भर पढ़े रहिथे, हाँ। अउ बढ़िया पेपर बनाए के रहिथे, हाँ। ओला रिजल्ट के टेंशन नहीं रहे, हाँ। है ना? अउ पढ़ेच नहीं है, पेपर बनाए के, ओला तो दिन भर टेंशन रहिबे करे। हाँ, हाँ। जेन गाना, कुछ कुछ गाना ऐसे रहिथे, कुछ काम जेन अपन आप में एकदम कॉन्फिडेंस रहिथे, हाँ। चाहे वो दारू वाले गाना रहिस, हाँ। या तो बहरा बेचाय। बहरा बेचाय। आजकल अधिकतर कलाकार मन का कर देथे, ओमा पैसा लगा देथे। पैसा लगा देथे। हाँ, हिट करे बर, बूस्ट करे थे ओला, अच्छा, अच्छा। है ना? कि अपन गाना लगाइस, आजकल देखिए, 4 दिन में 1 मिलियन हो गए, ऐसे आजकल बहुत अकन देखत हो कि ओमा 2-4 हजार लगा दिस, तो अपन प्रमोशन कर देथे। हाँ। मोला कंपनी वाले बोलिस, "भैया, ये गाना बढ़िया लगत हे, हम प्रमोशन करी का?" मैं कहा, "भाई, अगर प्रमोशन करे पड़ गए, तो का बढ़िया गाना भाई?" मैं कहा, "कुछ मत करो, वो अच्छा गाना है, वो अपन बना ली जगह, अच्छा चीज।" हाँ, तो कहे जाथे सियान मन कि होनहार बिरवान के होत चिन्हे पार। हाँ। वो शुरू से ही पता चल जाथे भाई। जतका टाइम दिमाग में आइस ना कि ये गाना, हाँ, तो मोर उतके टाइम हमला पूरा कॉन्फिडेंस कि ये गाना हा पूरा बहरा बेचही। तो दारू वाला गाना भी ना पूरा कॉन्फिडेंस रहिस हे कि सुपर हिट होही कहिके। हाँ। अभी बहरा बेचागे वाला भी गाना के रहिस हे मोला कॉन्फिडेंस सुपर हिट होही कहिके। हाँ। काबर कई झन बहुत प्रकार के ओमा दिमाग लगाथे भाई। कई झन मोला, कई झन गाना ल अपन आप ला हिट कराए बर कोनो बड़े कंपनी में जाके गाओ, या कई झन सोचथे कि कोई ऐसे गायिका है जेन ह सुपर हिट हो गए है, हाँ। तेकर लंग गा दो तो ओकर माध्यम से हिट हो जाओ। अच्छा, अच्छा। कई झन सोचथे कि कोनो बढ़िया चलत हे डांसर, तेकर ला डांस करवा देत हूँ तो मैं ओकरे पीछू तर जाहूँ। मोर दिमाग में अलग रहिस भैया। मैं कहूँ, अगर दूसर के कंधा में बंदूक रख के चलाए तो, है ना भाई, का काम के? हाँ। मैं जैसे हूँ, जेन दिन भी जैसे भी ईश्वर कृपा करही, माता सरस्वती कृपा होही, हाँ। लेकिन मैं ये सब अंदर फंदर काम नहीं करंव। मैं सीधा सीधा गात अपन काम ला करत हन। अउ अगर भगवान ला लगही कि कुछ मेहनत करे हे, हाँ। तो जरूर एक दिन चिन्ही। अउ आज देखत हव आज। हाँ। जी, जी। तो भैया, बातचीत थोड़ा जारी रखबो। ओकर पहले अपन एक ठो गाना अच्छा, मस्त, जबरदस्त हिट हवय। जी, जी। जूता हे त, पाँव हे त पहिन के। तो वो गाना ला भी थोड़ा गुनगुना देवा, ताकि सुनने वाला भी थोड़ा मनोरंजन हो जाए बीच बीच में गाना के। जी, जी, बिल्कुल, बिल्कुल, बहुत बढ़िया गाना है। आजकल के युवा मन के गाना, अउ सियान मन के डायलॉग ये है। डायलॉग सियान मन के। झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, हर दे देबे मया त कोनो बात नहीं हे। अउ तोर सही सही कतको मिलही वो, पाँव हे त पनही के दुकाल नहीं हे। जा जा तोर सही सही कतको मिलही रे, दुनिया म टूरी के दुकाल नहीं हे। झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, झन खा ना भाव, झन देखा ना मोला ताव, हर दे देबे मया त कोनो बात नहीं हे। तोर सही सही कतको मिलही रे, पाँव हे त पनही के दुकाल नहीं हे। जा जा तोर सही सही कतको मिलही रे, दुनिया म टूरी के दुकाल नहीं हे। तो भैया, आप मन तो वीडियो में बताए हवा गाना के द्वारा अपन गाँव, एड्रेस, सब बता दे हव। जी, जी। आप मन ला उचित लगथे का कि मोबाइल नंबर ला भी बता दे जाए? अगर उचित लगत होही त डायरेक्ट लाइव बता सकत हव। बिल्कुल, बिल्कुल। काहे कि हमन ला आपसे बात करे के, अपन कलाकार से बात करे के मन भी लगथे। जी, जी, जी। है ना? तो कोई आना भी चाहथे, जैसे हमरे मन टाइप के जो है इंटरव्यू ले ला आथे, तो मन कहीं नंबर नहीं मिला, तो आप मन तक नहीं आ पाए, तो आप मन उचित लगे तो शेयर करत बना तो ये बहुत बड़े, हाँ, बहुत बड़े दुर्भाग्य है भाई। कोकरो नंबर मांगबे तो नंबर दे असन नहीं करे आजकल। तो जतका भी दर्शक संगवारी मन है, अगर आप मन मोर से मिलना चाहत हो, भेंट करना चाहत हो, इंटरव्यू लेना चाहत हो, कार्यक्रम कराना चाहत हो, तो आप मन लिख लेवा, हिलेंद्र ठाकुर, मिलन चौक, उदुरन, बिलासपुर। मोर मोबाइल नंबर है 9993965007। जय राम। त संगवारी हो, आप मन देखे मस्त आज मिले हम भैया से, हिलेंद्र सिंह ठाकुर भैया से, मस्त अपन बारे में बताई, अपन गाना वाला गा गा के सुनाई, और आप मन ला एड्रेस भी दी, अपन मोबाइल नंबर भी दी। त संगवारी हो, वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। त वीडियो ला यहीं तक रखत हूँ, एक नवा वीडियो में, एक नया लोकेशन में, एक नया जगह हम फिर से मिलबो। और भैया जी, आप मन अपन कीमती समय ला आप मन हमला दिए हो, एकर लिए आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद, आपके भी बहुत बहुत बधाई। दर्शक संगवारी मन, हमर भाई के चैनल ला खूब देखो, खूब आगे बढ़ाओ, लाइक करो, सब्सक्राइब करो और अपन संगी मन ला भी देखावा। बहुत छोटे उम्र में आप मन देखत हो छत्तीसगढ़ के छिपे प्रतिभा ला, छिपे छिपे प्रतिभा ला जा जा के, गांव गांव जा जा के आप आज कहाँ ला हे भाई ह खोजत हमन ला, और हमरे असन छोटे छोटे, बड़े बड़े, छोटे से लेके बड़े कलाकार मन के इंटरव्यू लेके प्रतिभा ला आगू लाए काम करत हे। बहुत बढ़िया सोच है भाई आपके, आप ला बहुत बहुत बधाई। भगवान आप ला खूब तरक्की देवय और हमर दर्शक भाई मन के आशीर्वाद मिले और आपके चैनल खूब तरक्की करे। धन्यवाद। भैया जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। राम राम भैया हो, दया मया बनाए रखे। धन्यवाद। धन्यवाद।